सब मन के हमारे यूट्यूब चैनल में स्वागत है। आज हमें कराइली के काटा एक कुधा है तो पहले एक दिन तो नहीं सिराई और का कहा खराब हो जाए ना, ऐसा पाइक जाते अली के हमें आज कट देवा सबके और रौद में सुखाए देवा पर के हमें जितना दिन भी भिंजाए के रिंद के खाए पराव के रखे पर बुकार लगिन बेकार में जाए नहीं दो पाइक जाए और खराब हो जाए। सबकर घर ले तो फ्रिज में नहीं रही नी और सेकर लगिन रखे नहीं परब, सेकर लगिन इके सुखाए के काट कुटू सुखाए के कहियो से भी रिंद के खाए का है नहीं नहीं भेटाले। तो हमें एखन काटा तो हमार वीडियो में बनले रहब और देखब काटिल हमें कर बादे देखब कैट सिराई के रौरे मन के देखब। हाँ राउत के चलते तो घारे काटको देरी बैठा ही नहीं होते, तेकर लगिन हमारी ठिन कटहर गाछ है तो ने जी से खानी ठिन आए कि काटा छई में राउत कमती लगे। हाँ, हवा भी आवत है तेकर लगिन काटले होई ना पैक जाते कर लगिन हमें के रखा पानी पीबे ठीक है। रौरे मन भी सेन करब बेसी बेसी सब्जी रही करैली हले खराब होए से बचाब। हाँ, और कहियो भी के रंग के खबर है। हमार गांव घर ले तो प्राय सब इसमें है और इधर माने सुखाल के टेस्ट और कच्चा के टेस्ट और अलग ने अलग लगेला। मां आगो कौन है सुखाए के पूरा सूख जाए या तो नीरिन के खा भले या तो इसे भी काटे के परब लंबा लंबा भी काटे के परब या तो गोल गोल काट के सुखाए के फ्राई करके नॉन मिर्च दे के फ्राई करके खाए देवा बासी भात संगे और बेस्ट लगे उसे में जो एखन पानी मन गिरी हले। हाँ अच्छा लगी। डार बासी भात संगे भूंज के बिलाती संगे भूंज के बहुत टेस्टी लगेला। अच्छा रौरे मन भी बना ठन दावा नहीं सही उसे तो दू ठन काटता कोना में हो जैसे दावा ई कटी बेरी ठीक के काट के खान सुखाए देवा देखा थी नहीं खराब हो जाते 2-3 दिन हो गेला से कर लगिनी के हमरे काट के सुखाए के रखा पर कहियो भी के रांध के खाब। इतना सावा जनी के देखाई करैली खाते अच्छा लगा मीठा मीठा। हाँ मीठा लगा थे क्या देखो चाहत गिरे भी गिरबे बेटी गिरबे। हमार चुटकी ननी के देखा करैली खाए तो अच्छा भी है के नहीं जी। हमार जनी खड़ा सिखाते का देखा हमार जनी खात रहे गिर गलाक। जनी के कितना महीना हलक रे? 9 महीना हलक खड़ा थे हमार जनी दीदी है भला की आपने गिराला करने इधर रखते बंदर इधर आओ इधर देते ए दे ले खाई खाई करेली इतना काट रहा है। सब। के खान काट सिराप और के सुखाप नहीं तो। सुखा रौद भी आहे बहुत ज्यादा। सुखाए दो सूख जाई हले दुई दिन तो पूरा सूख जाई, एक दिने भी सूख जाई, एक दिने भी सूख जाई जे दुई दिन सुखाए दवा और के राख दवा। पाकल तकल सब के काटवा नहीं तो। ये तो सूखी होले सब पूरा चरका हो जाई, सब्जी खराब है से बचाव नहीं। हमार बटे है लेके करीला बोदी मन के भी करीला, बोदी के तो भाईप देवीला और सुखाए देवीला, उके भी एको दिन देखा प्रौरे मन के। कैसन करे ना। हेलो एके नेक्स्ट वीडियो में के मैंने सुखाए और बिलाती बनाना फले कुरिन के भी देखा अपने जन। हाँ ए बेटे नहीं खाती रे, हमारे रेनी के तो बहुत स्वाद लगा थी साइंस करेली को खा सेकर लगुन खाते नहीं। यो देखा आउट आओ खाई दे बेसी हर के कर देली। करेला जूस पिए ने है। कड़वा करेला आहा खून सफा होए के दिन खून सफा और कोनो कोनो गैस्ट्रिक मन कर भी कहे ना अच्छा है के कहने हाथ पत जकर गैस फैस है बने सब के खाए के करेला जूस पी ले सोरो भी अच्छा है, आवाज हेल्थ लगी अच्छा है कि नहीं। हाँ इको खाए में मीठा मीठा लगे सब, मीठा मीठा पापा खाओ खाओ पापा खाओ ऑन कर दे पहले कितने दिखाए तो काय मिनट लगे 3 मिनट जेनी। ई सब पाकल मन के सब के कटाप देखा थी नी। हां देखा छोटे लड़के के देखा था नी। पाकल फकल सब के खाए का। देख देख के भी काटाप मुरो काटे सुखे ना कर दो पीलू मन रही मन के फेंक दो आप आ जौन अच्छा रही से वाला के काटा पैक रही वाला। ए चुटकू नहीं चल नहीं खाओ नहीं खाओ नहीं खानती रे कंचा रे खाऊ छु सुवाद लागुची हमर जेनी नहीं बेटा नहीं खान अभी खा तो हमरे मने खान काट के सिराय देली कौन है बेटा उधर देखो दे और देख चुटकी उधर देखो इतना छोटा बच्चा सिराय देली करेली हम लोग चुटकी भी खाई है ना बेटा। तो ये करैली खाए भी बेसे है के जेकर जेकर शुगर मना है और ज्यादा मोटाया है उमर लगिन तो औरे अच्छा है के नहीं। हाँ और जरूर खाब करैली जे जे पसंद करिल नहीं करिल मन भी खाए के कोशिश करब जेके या तो ऐसन करब दिन के नहीं खा फल के सुखाइला पर ग्राइंडर कर देब और बिहाने एक चम्मच बुकनी बनाए के खाब जेकर शुगर है और जेके सबसे ज़्यादा जे मन सबसे ज़्यादा मोटी आही वो मन कर लगन पूरा फायदेमंद है के गणेश जी और खून के भी ई गोटा माने सफा करे तो खाए के चाहिए और सब मन खाब। और जेकर सोरोकारी ठीक नहीं होयल मन जेके गीत गावे कर बहुत शौक रही जूस बनाए के पिया तो जूस बनाए के पिया करेला जूस पूरा सरवा कर बतले। ठीक तबे आज के वीडियो इतने हैं और नेक्स्ट वीडियो में और कोनो कोनो लेके आवाब और हमार वीडियो अच्छा लगला खले लाइक करब शेयर करब कमेंट करब हमार चैनल के सब्सक्राइब करब ने। बाय बाय। ए दई के हम एखन दुई ठो सूप में करब और के सुखाए देब अच्छा से।